जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा करथों आप सब झन बढ़िया रहो, मस्त रहो, फर्स्ट क्लास रहो। जम्मो झन के आशीर्वाद मोर ऊपर बने रहे संगवारी हो। जम्मो झन के पाँव परत हों एक बार फिर से। तो संगवारी हो, आज के न्यू व्लॉग वीडियो में आप जम्मो झन के फिर से स्वागत हे एक बार नया व्लॉग वीडियो में आज के। तो आज के व्लॉग वीडियो हे संगवारी हो कि मोर दुकान बर जो सामान ला हों, नवा नवा सामान ला हों, नया सामान भी ला हों, सेकंड हैंड भी ला हों। एक जगह बिकत रहिस हे तो वो सामान ला पूरा खरीद के ला हों संगवारी हो मैं हा पूरा हुंडी में। तो दिखावत हों आप मन ला का का सामान ला हों अउ कैसे टाइप से ला हों, कामे ला हों, तेला भी बताहूँ। काबर ओतना समय मोर व्लॉग वीडियो बनाए के टाइम नहीं मिलत रहिस संगवारी हो, काबर दूसरा जगह गे रहेन, अनजान जगह में, अउ वहाँ से सामान ला उठा के मतलब ला हन, तुरंत सौदा करेन अउ तुरंत सामान ला गाड़ी में जोर के तुरंत ला हन, ओकर कारण टाइम नहीं मिलिस। रात भी हो गे रहिस संगवारी हो, 11-12 बजे आ हन हमन ह रात में। और जीजा के माध्यम से मिलिस हमर यहाँ, डेविड जीजा, छोटे जीजा के माध्यम से सामान मिलिस संगवारी हो। बहुत अच्छा अच्छा सामान मिले हे हमन ला, अउ बहुत सस्ता में भी मिले हे अउ महंगा में भी मिले हे। तो आप मन बताहू कि रेट ला, सामान ला देख के बताहू संगवारी हो कि कतना होही सामान ह के रेट तेला, ठीक है, कमेंट करके बिल्कुल बताहू। तो सबसे फर्स्ट में संगवारी हो ये हरे हमर कुर्सी, ये दे, ये कुर्सी है, एक ठन अउ है इसने, दू ठन कुर्सी मिले संगवारी हो हमन ला, दू ठन कुर्सी ला हन। एक कुर्सी भी दिखात हों, ये दे बढ़िया से आप मन ला। एक कुर्सी हरे, पूरा जो मोर दुकान में हवे वही वाला कुर्सी हरे संगवारी हो। ये दे देखो बढ़िया से, ये दे, ये दे, ये कुर्सी हरे संगवारी हो। ये दे मस्त, पूरा एकदम नवा हे कुर्सी हे संगवारी हो। 2 साल 8 महीना बस यूज करे हे वो दुकान वाले ह। तो ये ला ला हों, अउ एक ठो कुर्सी दुकान में जेला आप मन ला दिखाहूँ, दुकान में है वो कुर्सी ला। अउ साथ में भी हमन ला तीन ठो एदे कटिंग टावेल भी मिले हे हमन ला, एदे तीन ठो कटिंग टावेल, अच्छा अच्छा कटिंग टावेल मिले हे। अउ वो तो मोर पर्स हरे गा। और पीछे कैमरा से दिखात हों संगवारी हो, आप मन ला पूरा सामान ला भी दिखात हों मैं हा। हट तो, ओए मिसेस, हट ना। ए पुचुर पुचुर कर रही है ये लड़की। तो संगवारी हो, एदे आईना भी मिले हमन ला, एदे आईना हरे, ए दो ठो हे, हा दो ठो हे संगवारी हो, आईना हरे सामने में जो लगथे वो वाले आईना। ये हवे 6 फीट लंबा है संगवारी हो, 6 फीट और 2 फीट चौड़ा है, जो दो ठन हवे, दो नग हे संगवारी हो। और सेल्फ कांच भी मिले हे अपन ला छोटे वाले, जेन हम 11, हाँ, नौ ठो हे संगवारी हो, वो हा सेल्फ कांच भी मिले हे, जो सामान वामान रखथन वाले, दिखाहूँ आप मन ला, बताहूँ वो दुकान में अच्छा से। और ये हरे देकर थोड़ा से टूट गे हे संगवारी हो, पहले से टूटे हुए रहिस हे। और ये हरे मोर नाना, और ये हरे मोर दादा संगवारी हो। दादा देख दाढ़ी वाले रहिस हे, ओकरे सेती महूँ दाढ़ी वाले बन गे हों। तो सब ओकरे आशीर्वाद हे गा संगवारी हो, सियान मन के सब आशीर्वाद से है ना, जियत खात मस्त पड़े हन हमन ह। तो का का सामान मिले हमन ला तेला दिखात हों। तरफ अउ हे संगवारी हो, दो ठो ड्राज मिले हमन ला, छोटे छोटे दो ठो ड्राज, ड्रेसिंग भी बोल सकथन हमन ह। तो दो आईना 6 फीट और लंबा और 2 फीट चौड़ा है, और दो ठो ये वाले कुर्सी है संगवारी हो, दे नागपुर वाले चेयर है, नागपुर चेयर हरे ह, दो ठो सैलून वाले हरे मोर दुकान बर गा। और एक ठन ह दुकान में लेग गे हों, एक ठन ला नीचे रख दे हों। और ये तरफ हे दे देखो संगवारी हो, दे दो ठो आईना, दो कुर्सी, दो ड्राज है, ड्रेसिंग, और ड्रेसिंग ओकर जितना सैलून में सामान रहिस ना संगवारी हो, वो सामान भी हमन ला मिले है। जो सामान एदे रखाए हुए है, जेला एक एक ठन ला बताबो आप मन ला। एक एक ठन ला बताबो आप मन ला कि का का मिले है, का हवे, का नहीं तेला। और रोशनी चिक चिक के देखा सब ला वही दे निकाल निकाल के, ए का हरे, ए का हरे, इसी पूछथे मोला तो बताहूँ तभो नहीं जाने यार, ता का मतलब है। सबो सकल में लगाए खरे, इतना जान ले। सबो सकल में, बाल में लगाए खरे हमर सामान मन ह, है नहीं कि संगवारी हो? हमर सामान हो का रही, सकल अउ बाल में लगाए खरे हमर सामान ह। सैलून वाले मन के काम है इसने, सकल अउ बाल बिना काम नहीं चले। तो ये तो पूरा सामान है संगवारी हो, जेला आप मन ला दिखाबो, पूरा एक एक ठन बताबो हमन आप मन ला कि का का मिले है, का नहीं मिले है हमन ला ओला। ठीक है, पीछे कैमरा से दिखा। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखिए, हमारा डीजे साउंड सर्विस लग चुका है इधर। इधर देखो, इधर हमारा बेस लोग पड़ा है संगवारी हो। इधर बेस मन हेवे दे दे, डबल डबल बेस है, मतलब आठ बेस है संगवारी हो। देखो हमार तो मिल बनथन संगवारी हो, आप मन ला जोन वीडियो बनात हन हमन ह, ओकर थ्रू बनथन कि हमन ला मिले संगवारी हो, अतना कन सामान मिले हे। ते देखो, अउ का का हे, वहू ल बतात हूँ आप मन ला। ए हरे संगवारी हो स्क्रब, जो डेली यूज करे के, अउ ये विटामिन ई कैप्सूल हरे संगवारी हो, जेकर से दाना वाना नहीं होय। मसाज करबे तब लगाए जाथे। और ये हरे मिल्क सॉफ्ट क्लियर, है ना, फेस वॉश हरे ये ह, जो दाढ़ी बनाए के बाद लगाए जाथे ना। और ये हरे सीरम अपन, है ना, बाल में लगाए के सीरम हरे ये ह संगवारी हो। और ये हरे फोम, जो क्रीम में करके, ब्रश में करके झाग करथन, वो हरे ये ह दाढ़ी बर और शेव के लिए हरे ये ह, शेविंग के लिए, दाढ़ी बनाए बर हरे ये ह। गजरा जो निकलथे ना, वो एमे भरे भुराए, पूरा बने बुनाए गजरा रहिथे। और बाकी ओमे तो अपन मन ब्रश में क्रीम डाल के करथन, है ना, लेकिन ये वाले मिले संगवारी हो, फोम बोलथे एला, फोम। और ये हरे हमर का बोलथे, शेविंग जेल हरे ये ह, शेविंग जेल हरे संगवारी हो, जो दाढ़ी सेटिंग करथन त तिरे तिर ला साफ करे बर किक लगाथन। और ये हरे हमर का हरे ये ह? फेस वॉश हरे, मिक्स फ्रूट वाले, जो मतलब चीकू, आमा, सेब, केला वगैरह, तुलसी, अदरक सब मिले हुए हे एमे संगवारी हो। मिल्क फ्रूट वाले हरे, फेस वॉश हरे ये ह। और ये हरे लोशन संगवारी हो, जो दाढ़ी बनाए के बाद लगाबे ना त चन्न से चुनमुनाथे ना, वो वाले हरे, जो नींबू से बने हुए रहिथे, ये दे नींबू फ्लेवर, लेमन फ्लेवर हे। और ये हे संगवारी हो, ये तरफ रखा है पूरा ब्लीच फेशियल वगैरह। ये हरे फ्रूट फेशियल हरे संगवारी हो, सेब अउ अंगूर वाले। और ये हरे का बोलथे, फेशियल किट हरे, एक ठो अउ हे गोल्ड फेशियल किट, रख दे हों घर में। और दो ठो मतलब फेशियल किट मिले हे और फ्रूट भी मिले हे, फ्रूट वाले, मिक्स फ्रूट वाले, जेली वेली सब हेवे। 5 इन 1, मतलब एमे पांच प्रकार के क्रीम हे संगवारी हो। और यहू में पांच प्रकार के क्रीम हे जो अलग अलग हे, जैसे जेल हे, मिल्क हे और क्रीम हे, सॉफ्ट और क्लीनर हे। ये सब चीज एमे मिले हुए हे, अलग अलग खंड में हेवे। और ये दो ब्लेड पैकेट मिलिस हे, जो दुकान में रहिस वही बस ल दिस हे। अब स्टिक के हे संगवारी हो, आर्गन के, जो ये ह ब्लैक कलर हरे, जो मूछा उछा में लगाए के काम आथे, थोड़े थोड़ा छोटे छोटे। और ये हरे गोल्ड ब्लीच संगवारी हो, जेकर लगाए से आदमी ह 10-15 मिनट बाद लगा के रखे के बाद धोबे त चकचक ले गोरा हो जाथे, तेन वाले हरे। अउ ये हरे डी-टैन फेशियल क्लीनर हरे, ये दे क्लीनर हरे संगवारी हो, यहू ह। तो बड़े किट भी हे फेशियल के, ये छोटे किट हरे, और बड़े पैक भी बना दे हे एला, मतलब जैसे कि आप मन ला दिखात हों मिक्स करके। जैसे के हे संगवारी हो, दे डी-टैन, ये डी-टैन क्रीम हरे संगवारी हो, ये पपाया हरे, जेल हरे, मतलब पपाया वाले जेल हरे, पपाया मतलब पपीता वाले, जो फेशियल में काम आथे। अउ ये हरे स्क्रब एप्रीकोट के, है ना, ये दे एप्रीकोट के स्क्रब हरे। अउ ये डी-टैन फेस पैक हरे, जो लगा के छोड़े जाथे चेहरा में, वो हरे संगवारी हो। तो और ये हरे, हाँ, फेशियल क्लीनर, जो लास्ट में यूज होथे संगवारी हो, ये ह। अउ ये ह चौथा नंबर में यूज होथे। ये दे, यहाँ से चालू होथे क्रीम, पहली फेस पैक लगथे संगवारी हो, पैक पहली लगथे, ओकर बाद क्रीम में होथे, ओकर बाद फिर जेल लगथे, जेल के बाद स्क्रब होथे, स्क्रब के बाद फिर क्लीनर होथे। अउ एला ते अपन हिसाब से अदल बदल कर सकथस संगवारी हो, अपन हिसाब से लगा सकथस, लेकिन हाँ, याद रखना है कि क्लीनर ला लास्ट में ही लगाना रहिथे अपन ला, है ना, ताकि मस्त क्लीन होए ऐसे टाइप से। और ये तरफ ड्राज में भी कुछ कुछ सामान रखा है, और सब्बो झा ड्राज में रखा रहिस हे मन ह, जेला निकाल के आप मन ला वीडियो दिखात हन हमन ह। और ये तरफ ये दे शेल्फ कांच के हमन रखा है संगवारी लोहा मन ह, और ये कुछ नहीं है। और ये तरफ ये दे पाउडर वाउडर रखा है थोड़ा से, मतलब एक्सपायर वाले सामान है, ओमन ला रख दे हों अंदर में, जो जरूरत है ओला लेगहूँ मैं ह दुकान। और एमे दे अउ क्रीम व्रीम रखा है, ये दे 5 स्टार क्रीम मन ह, ये दे। और ये कैनिसा कलर हरे संगवारी हो, और दे, और शीशा के हे मन हवे, गोटी मन ह, ये दे बटन मन ह, ये दे हे यार हसन हे बक्कल चिमटा, ये चिमटा भी मिले हे संगवारी हो हमन ला बहुत अकन। ये दे चिमटी, दे जो बाल में लगा के काटे के हरे ह, ये दे 5 स्टार क्रीम, ये दे चालू छाप एला ओहू रख ले। अब बाकी सब ला रहन दे, रहन दे, ब्रश ला रहन दे, रहन दे, रहन दे, ओला लेके जा, ओला निकाल। सांचा भी है, सांचा सांचा हवे लगिस हो। नहीं है, मशीन के सांचा नहीं है संगवारी हो, ना मशीन बस ला नहीं दिस हे, और साथ ही साथ हमन ला एमे पैसा भी मिलिस हे, 1-2 रुपया। यहू में 1 रुपया। हाँ। अउ एमे का है? एमे दे कॉटन है संगवारी हो, दे छोटे बड़े जो कॉटन है। एमे फिटकरी वगैरह है, ब्रश है राउंड वाउंड वाले, और दो ठो फुहारा है। तो एला कर देथन बंद, हमर पिटारा बंद हो गए। अब हमन बठेना धरबो, एक बठेना। अब हमन जाबो, एदे रोशनी छांटत हे, तेला देखो, यहाँ दे, आहा दे, अपन मुड़ी पिन में लगाए बर कि ये एकदम खुश, ये एकदम खुश हो गए। तो चलो संगवारी हो, हमन जम्मो सामान ला धर के लेगथन हमन ह दुकान, अउ दुकान में दिखाबो आप मन ला कि कैसे सजाबो सबो ल, तब बताबो आप मन ला। अउ हमर भाभी ह मत लेके अउ कुर्सी ल भी दिखाबो, झोला दे मोला। ठीक है संगवारी, बने रहो वीडियो में। तो दोस्तों, माय ब्लॉगर, तो संगवारी हो, हमन आ गए दुकान। दुकान के एदे वाले कुर्सी हरे संगवारी हो, जो आप मन ला बताहूँ करके बोलत रहूँ। तो छोटू भाई हमर बैठे हे, खड़े, बैठे नहीं है, खड़े। एदे यही कुर्सी हरे संगवारी हो, एदे। और ये वाले अपन पुराना वाले रहिस हे, वो हरे। और ये पूरा सामान जमे हे, देख सकते हो, पूरा सामान ला ए तरफ जमा हन हमन ह अभी। एदे देखो संगवारी हो, बढ़िया, अच्छा खासा जम गे। माथा वाथा। एदे सब्बो सामान ला पूरा जमा हन अभी। एदे, मतलब मैं नहीं जमा हों गा, यही मन जमाइस हे, हसन मन ह। और एदे पूरा सामान आया है और शीशा वीसा मन ला तो उंहचे रखबो संगवारी हो घर में, अभी नहीं लान यहाँ। और ए तरफ कोई बड़े वाले मन ला निकालबो, फिर ओला ओकर जगह में फिट करबो। और यही पूरा सामान है संगवारी हो, जम्मो सामान ला लाहन हमन, पूरा फुल हो गए। का का सामान लाहन तेला देख सकथो पूरा वीडियो में शुरू से आखिरी तक के। और वीडियो ला पूरा आखिरी तक के देखो, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। आशा करथन आप सब झन बढ़िया रहो, मस्त रहो, फर्स्ट क्लास रहो। और एमन करिया करिया लगावत हे, एदे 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 देखात हूँ आप मन ला ए तरफ से, एदे एदे एदे। फेशियल मास्क लगा संगवारी हो, एमन ह चारकोल मास्क लगाथे। तो आशा करथन संगवारी हो, आप सब झन बढ़िया रहो, मस्त रहो, फर्स्ट क्लास रहो, जहाँ भी रहो, और मोर वीडियो देखे करो और सब जगह शेयर भी करे करो। और चैनल में जेन नवा हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर दो जी, और वीडियो लाइक कर दो, सब जगह शेयर कर दे करो संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, काबर नेक्स्ट वीडियो भी तैयारी करे लगी संगवारी हो, और इसमें वीडियो में मया दुलार बनाए रखे।